कमलासनस्थाम् बालककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमाद्यां जगदीश्वरीं ताम् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके नारायणि नमोऽस्तुते श्रीर्वक्षस्वमायुष्यमानोऽद्यमावीमाच्छोभामानं महीयसे धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायोः महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् विश्वस्थिति प्रलय सर्ग महाविभूति वृत्तिप्रकाश नियम प्रतिबन्ध मोक्ष यस्या आश्रित्य तत्प्रणत सत्प्रणत अभीड्या श्रीर्यत्कटाक्षबलवत्सरितं नमामि षड्वर्गनिग्रह निरस्त समस्तदोषाच्छायन्ति विष्णुवृषयो यदमङ्गलेशम् आश्रित्य यानपि समेत्य नयाति दुःखं श्रीर्यत्कटाक्षबलवत्सरितं नमामि शेषाहि वेदि शिवशक्रमणप्रदान चित्रोरुकर्मरचनै यदमङ्गलेशम् विश्वमखिलं विदधाति भाता श्रीर्यत्कटाक्षबलवत्सरितं नमामि